छोटू आ जाओ और पड़े ना एक पोर्शन का केटे एक ही माता लाइन में तुम पढ़ो अगर लाइन में तुम पढ़ो केक से पढ़े तुम पढ़ो शुरू करो तो अच्छा हिंदी भाई तुम पढ़ो कर लेगी ना दादा दादा तुमको বাচ্চাবাচ্চি করলে আচ্ছা করুক তো একটু সময় পরে যাক না তাহলে তো হয়ে গেল ফটোটা উঠে গেলে সব তার টুকা সব একটু তার টুকা আর ততক্ষণ সবার ছুটিতে একটা let me see if I can fix it. যার খেতে লাগানো